अक्ती पुतरी के दिन बेटा अपन गहना ले बेच के 1000 टिके रहेंव रे। अभी मजा आएगा ना। मैं अपन आँखी में 4-5 हजार रुपया देखे रहेंव। अक्ती पुतरी के दिन साहब, 21 रुपया टिकहूँ कहत रहेंव, तने सन्नी देओल ह मोला 2000 रुपया टिके ल किहिस, तन टिके हंव। मिलावट। अक्ती पुतली के दिन जितना भी पैसा आय रिहिसे, 3000, 4000, 5000 रुपया, पूरा ले आदमी खा हे। 1 रुपया कोई ले नहीं दे हे, न कोई नहीं जाने। टिकान टिको, मुर्रा चना बांटहूँ बोलिसे, कहाँ बांटिसे? टिकान टिको, भोक्का लाड़ू बांटहूँ बोलिसे, कहाँ बांटिसे? टिकान टिको, बूंदी लाड़ू बांटहूँ किसे, कहाँ बांटिसे? यहाँ तो मिलावट, ए हर कोई ला बड़ा, पूड़ी, सोहारी सब बांटहूँ किसे, कहाँ बांटिसे? एक नंबर के दोबला अउ निच्चा इंसान हवे। टिकान ला टिको, तुमन ला मैं बूंदी कढ़ी खवाहूँ बोलिसे, कहाँ खवा हे? हर आदमी ला मही ल पिया के बूंदी ल एक मुठा दे हे, लेकिन कोई ला मही सब्जी नहीं खवा हे। अक्ती पुतली में एमन ह पाँच-छह झन के ग्रुप रिहिसे मिलावट, लेकिन जितना भी पैसा आइसे 1 लाख, 1.5 लाख रुपया पूरा ल अकेला बांटे हे, कोई ला नहीं दे हे 1 रुपया फूटी कौड़ी। ते जानत हस, डोकरी गवाही सुनत हस, अब बाकी आपके ऊपर छोड़ देहूँ मिलावट। चुंदी लटक लटक के मारों तइसे लगत हे। ये बात जाहिर होगे कि अक्ती पुतली के पूरा 1.5 लाख रुपया ला ए टुरा धरे हावे। रुको जरा, सबर करो। नहीं! साले के मुड़ी ल फोड़ो करे, आज मोर दिमाग ला खराब कर दे। 3 लाख रुपया आए कहात हे, यहाँ कोई 1 रुपया टिकान में टिके नहीं है, सब मुर्रा चना ल खा के भागे हे। साले दोबला लबाड़ी मारथस। आज एकर गोड़ हाथ टोरहूँ, आज मोर दिमाग ला खराब कर दे। 3 लाख रुपया, ले 3 लाख रुपया। साले दोबला, तोर चुंदी ल हटक हटक के इतना मारहूँ, इतना मारहूँ ना, 3 लाख रुपया कहे थे। साले हमन 10 झन, 15 झन मिलके अक्ती पुतली खेलत रहेन, पूरा पैसा ल मैं मिला रहे हूँ, अउ बांटे भी हूँ का फुसका। 30-30 रुपये मिला रहे हैं ना हमन पाँच झन हा। मोला टिकान में 20 रुपये नहीं आए, अउ ते 3 लाख रुपये कथस, तोर गला ल मसकहूँ रे, टोंटवा ल धरहूँ रे, साले कुत्ता, हट बे, छोड़ो मोला। अब बने लगिस, बेहोश होइस त। ये आदमी ल इतना मारे हों साहब, तोर आगू मारे हों, ते देखे हस, ये दोबला साले 3 लाख रुपया आए कथे। 3 लाख रुपया फूटी कौड़ी नहीं आए। यहाँ गांव के आदमी मन ह मुर्रा चना ल मांग मांग के भागे अउ चाउर भर ला टिके, कोई 1 रुपया नहीं टिके हे। यहाँ तो टिके के नाम में सबके हालत बेंड हो जाथे, फटनी मांग देथे। टिकान टिक 5 रुपया कहबे त 2 रुपया टिकथे, 10 रुपया कहबे त 2 रुपया टिकथे। अब ये साले ह बोलथे 3000, 4000 टिके हन करके, कोई नहीं टिके हे जज साहब, 1 रुपया नहीं टिके हे। मैं तो कसम खा के बोलत हों साहब, आदमी गांव के मन ह 10 रुपया कहबे त 1 रुपया टिकथे, 20 रुपया कहबे त 2 रुपया निकलथे, अउ मुर्रा चना ला 5 रुपया पुरतिन मांग के जाथे। ये बड़ी अच्छी बात कही आप। अब ये आदमी बोलथे, "साहब, अक्ती पुतली के टिकान में 3 लाख रुपया आए हे, 3 लाख रुपया देखे हे सकल हे, 3 लाख रुपया में कितना जीरो होथे ते जानथे?" नहीं जाने जज साहब, बस दोबलई मारे ला जानथे। अभी मजा आएगा ना भिड़ू। 20 साल अपन गांव में गुजारे हों जज साहब, 20 साल। अपन ददा के साथ जाओं गाड़ा बइला में, हर साल अक्ती पुतली मनाओं। हर साल पुतली लेऊं 20-20 रुपया, 30-30 रुपया में, लेकिन मोला का मिलिस जज साहब? मोला कुछ नहीं मिलिस, 1 रुपया फूटी कौड़ी नहीं मिलिस जज साहब। मैं पूरा जज साहब, मोर मुद्दल ह नहीं आए, 40 रुपया मिलाऊं त मोला 20 रुपया टिकान मिलिस जज साहब। अब अइसन आदमी बोलथे 3 लाख रुपया मोकर टिकान पड़े हे, त यकीन करबे जज साहब? त यकीन नहीं कर सकस जज साहब, त यकीन नहीं कर सकस, त कैसे यकीन कर लेबे? ओ साले डोकरा बोलथे कि पैसा दे हों, का पैसा दे हे? 3000 टिके हों कथे। ओ साले घर में खाए बर हड़िया नहीं, बजाए बर दफड़ा, का वो 3 लाख रुपया टिकही साहब? ओ डोकरी बोलथे, जेकर खुद के ठिकाना नहीं है, खाथे मही अउ भात साहब, अउ बोलथे 3000 रुपया टिके हों करके, अइसन कहाँ होही? तुमन सुनत हो? एमन ला पूछ, एमन ला जो हावे खड़े ते मन ला पूछ। एमन खुद अपन गांव के अक्ती पुतली के दिन 1 रुपया 2 रुपया टिकथे अउ दबा के मुर्रा चना ल मांग के खाथे। त फेंक दे टिकान के कापी ल जज साहब, टिकान के पुस्तक ला फेंक दे जज साहब। अइसन टिकान के पुस्तक मोला नी चाहिए। अब ते सुन ले, अगर ते मोर बात के यकीन नी करबे, त मैं तोरो वही गति करहूँ जेकर गति करे हों। तहूँ ल उतना ही पटक पटक के मारहूँ जितना ही मारे हों। अगले साल से ते अक्ती पुतली मनाए ला बंद कर देबे, बंद कर देबे अगले साल से अक्ती पुतली मनाए बर। अक्ती पुतली के तिहार पूरा बंद हो जाही। अब ते ये गद्दी में छोड़ दे। ये बड़ी अच्छी बात कही आप।